देखिए भैया, आज यह कोरोना जैसन बीमारी में, दुनिया में फैलल महामारी में गरीबी का होला। यह गरीबी के दर्द के, यह गरीबी के पीड़ा के एगो गरीब कैसे तड़प तड़प के बतला रहल बने। सोनूलाल सधुआ जी के आवाज में रउआ सब सुनी यह व्यथा के, यह दर्द के, गरीब के तड़प के। विपत्तिया ए विधना रोवेला गरीब दीनु रतिया ए विधना कैसे के बाची जतिया ए विधना रोवेला गरीब दीनु रतिया। समैया जब विपरीत हो जाला, जे हित रहेला वो तीत हो जाला। अरे समैया जब विपरीत हो जाला, जे हित रहेला वो तीत हो जाला। बनले के साथी सब है खुदा, अरे बनले के साथी सब है खुदा। यही से तोहरो धनवाने से प्रीत हो जाला, यही से तोहरो धनवाने से प्रीत हो जाला। दुख में सब मुंह मोड़ लेलस हो, कहे जे अपन छोड़ देलस हो। दुख में सब मुंह मोड़ लेलस हो, कहे जे अपन छोड़ देलस हो। बड़ी होला तकलीफ केहू देला नहीं भीख, बड़ी होला तकलीफ केहू देला नहीं भीख। नहीं फोनवा उठावे ले संगतिया, कोरोना बनी आइली विपत्तिया ए विधना रोवेला गरीब दिन रतिया ए विधना रोवेला गरीब दिन रतिया। न बाप के मोल बा, न भैया के मोल बा, न बाप के मोल बा, न भैया के मोल बा। सब झूठों के नाता, झूठों के रोल बा। तनिया सा दुख का आइल बुझा गए दुनिया में खाली रुपये के मोल बा, रुपये के मोल बा। ऐसे नहीं हवा पूछ बाटे हो, पैसे बता सब कुछ बाटे हो। ऐसे नहीं हवा पूछ बाटे हो, पैसे बता सब कुछ बाटे हो। करल सधुआ सोनूलाल तोहसे कही सवाल, करल सधुआ सोनूलाल तोहसे कही सवाल। कैल जख्मी जितेंद्र का गलतिया, कोरोना बनी आइली विपत्तिया ए विधना रोवेला गरीब दिन रतिया ए विधना कैसे के बाची जतिया ए विधना रोवेला गरीब दिन रतिया।